नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। आज होची मो सखांकर उत्सवर दिन। जाए तर्पण कार्य शीघ्र सारी दिए। ए सुमति सुमति, अरे मो तर्पण सज टिके नहीं आस सुमति। स्वामी तुम जलपात्री आ कुशबट नहीं एथर तर्पण आरंभ कर स्वामी। मु जाऊँ स्वामी, घर काम शीघ्र सारी देवी जाऊँ मु। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम सूर्यदेवाय नमः। ओम आदित्याय नमः। सुदामा भावे मोर सर्वनाश करी एठे तर्पण करुछु। तर्पण कौन कहलो भाई? सर्वनाश पुणी आपणकर मु करिछि। अबे तू करिनु आ को मु करिछे। गोवर्धन मो सर्वनाश विषय रे हे सुदामा ने गुटिके जणाई देलो। से कोन जानिनी से कोन करछि। कौन कहलो भाई? तुम्हें गोवर्धन कथारे पड़ी मो तर्पणटे को नष्ट करि दैछ भाई। ए गोवर्धन कथा को जे विश्वास करिछि ता घरर पवित्रताटा नष्ट हेई जाइछ। सुदामा नहीं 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 भावे कोउटा ठीक भाव कोउटा फल तो मते बुझाइबो। हे गोवर्धन ये सबरे मोलर कारण ना ये हौजी सबु नाटर गोवर्धन। मो ना सिना गोवर्धन, ये हौजी सबु नाटर गोवर्धन। आ भल नाटक करछु माने भल नाटक शिखि जानछु। अरे आ तो किछि पाइलुन। ये भाई दे भाई भाग देलेनी तो सेथि पाई लीलावती पछरे विजय को लगेई देलु। चुप कर गोवर्धन। मु मो झियारी ना रे एते बड़ कथा कहि परुछु। मो पुणी मो कन्या को अबाटरे नउछि। तू नाउछु मते विश्वास कर भाई। ए सब विषय रे मु किछि जानिनी भाई, किछि भी जानि। भावे तोते कोन विश्वास करबी। तो सजे छम घरर कोटे माया पे बेसरा। भाई कौन है भाई? आपण कहा कथा पचारछती? ए से कथा तुम स्वामी के बताना। ऊपर झियारी झियारी भीतरे कीट साजी की पथ भ्रष्ट करूजी। बता तुम स्वामी के बता। ए गोवर्धन भाई एमिति सब कौन कहछती? तमे पुणी आम लीलावती विरुद्ध रे कुबुद्धि रचना करछ। ना ना से का रचना मते कर। विश्वास कर। खाली भल लोकटे से का रचना कर। ए विषय रे मु किछि भी जानि नहीं जानिनी आ ये किछि जानिनी। ए विषय रे मु किछि भी जानिनी। ना किछि जानि। एइटा केवल मो नाम रे मिथ्या नाटक सृष्टि करा जाउछि स्मृति। मिथ्या नाटक सृष्टि करा जाउ। हे भिखारी सुदामा भावे कोउटा मिछ मलिका मरिबा कथा मिछय ना तो मंत्र दब से विषयटा मिछ। कुह सुदामा कुह मते विश्वास कर भाई। या फेर विश्वास मते जेते थर पचारिले मैं सही गोटाए कथा कहबी। ए विषय रे मु किछि जानिनी। जानी नो ना किछि भी जानिनी भाई। अरे किपरि जानिबो से व्यवस्थाटा मौ करिबे। अबे सत कुह सुदामा तू एक कुमंत्रणार विभीषण साजछ ना। कुह सुदामा कुह मु आपन को बारंबार सही गोटाए कथा कहबी भाई।
ମୁଁ ଏ ବିଷୟରେ କିଛି ବି ସୁଦାମା ଆରେ ଦେବୀ ପ୍ରହାର ଚିହ୍ନି ନ ପାରିବ ସଂଖ୍ୟାତ ହର ଦେବୀ ପ୍ରହାର ଦେବୀ ପ୍ରହାର ଚିହ୍ନି ନ ପାରିବ ସଂଖ୍ୟାତ ହର আরে অতে সেই মায়া সুর পথে দেবে না সংসার আরে অতে সেই মায়া সুর পথে দেবে না সংসার নিশ্চয় পথে করিব মধুহার তবে প্রহার আরে দেই অছু অপমান নাসিবি জীবন ছাড়ন রাজ্য জড়ি পত হর সংসার দেবী প্রহার এটা সেমিতি মানিবনি আজ্ঞা এইটাକୁ ନେଇକି ଶୁଳି ଖୁମ୍ବ ଉପରେ ବସାଇ ଦେଲେ ସବୁ ସତ କଥା ଆଉ ଗାଳି ପକେଇବ ହେଁ ବିଶ୍ୱାସ କର ଭାଇ ଫେରେ ମାନୁ ନାହିଁ ସେ ବିଜୟ କିଏ ତା ଘର କେଉଁଠି ମୁଁ କିଛି ବି ଜାଣିନି ଭାଇ ହେଁ କିଛି ଜାଣିନି ଜାଣିନୁ ଆ ଭଲ ନାଟକ କରୁଛୁ ବିଜୟ କିଏ ଜାଣିନୁ ଲୀଳାବତୀ କିଏ ଜାଣିନୁ ଆ ଭଲ ନାଟକ କରୁଛୁ গোবর্ধন এটা সেমিতি মানিবনি এটা সেমিতি মানিব তো দেখে গোবর্ধন ও ভাই এ বেকারি সদা মাঠা এপরি সদা কথাটা বলছি সেই ব্যবস্থাটা মতে ঠিক জনাবে ভরি দেবে সদামা ভাবে মতে সদা কুহ এ মালিকা মরিবা কারণর তোর সামর্থ্য আছে না কহিবনি না ও তবে ভাবে মনে এ মুহূর্ত ঠারু তো দেখবে ন দেখবে মোহরি আখি সামনারে বলছে তুই ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ଠିଆ ହୋଇ ତୁ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବୁ ନା ସେଦିନ ହୋଇଯିବ ତୋର ଶେଷ ରାତିରେ ସୁଦାମା କାହିଁକି ନା ମୁଁ ତୋ ବଡ଼ ଭାଇ ସୁଧର୍ମା ଶର୍ମା ମୋ ଯାହାକୁ ଭଲ ପାଏ ମୁଁ ତା ପାଇଁ ଗୋଟାଏ ସୁନ୍ଦର ଭର ମୁଁ ଯାହାକୁ ଘୋଡ଼ା ଚକ୍ଷୁରେ ଦେଖିଥାଏ ନା ମୁଁ ତା ପାଇଁ ଗୋଟାଏ ହଳା ହଳା ଛହର ଚହର ଭାଇନା ମୋର କିଛି ଦୋଷ ନାହିଁ ନା
ମୁଁ ଯାହା କରିଛି ସତ୍ୟ କଥା କହିଛି ମୁଁ କିଛି କରିନି ଇଏ ଯାହା କରିଛି ସେ ଉପର ବାଲା କରିଛି ତମ କୃଷ୍ଣ କରିଛି ମୁଁ ଆସୁଛି ଉପରେ ମାଇଁ ମାଇଁ ଭିତରେ ଘାଇଁ ଘାଇଁ ଛାଡ଼ିବିନି ମୁଁ କାହାରିକୁ ହେଲେ ଜମା ଛାଡ଼ିବିନି କାରଣ ମୋ ନାଁ ହଉଛି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଷଣ୍ଢା ମୋର ହଉଛି ବଡ଼ ମୁଣ୍ଡ ଏଇ ମୁଣ୍ଡରେ ଏତେ ବୁଦ୍ଧି ଅଛି ଚକ୍ରାନ୍ତ କରି କରିଦେବି ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ନମସ୍କାର ଏମାନେ ଯାହା କହିଗଲେ ସବୁ କଣ ସତ କୁହ ସ୍ୱାମୀ ଏମାନେ ଯାହା କହିଗଲେ ସବୁ କଣ ସତ ସୁମତି ତମେ ପରା ମତେ ବୈଦିକ ରୀତିରେ ବେଦିରେ ବସି ବିବାହ କରିଛ ଗୋଟିଏ ମୁଠା ଅର୍ଣ୍ଣକୁ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ପୁରା ବାଣ୍ଟିକି ଖାଇଛେ ବିବାହ ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧି ହେବା ଦିନ ଠାରୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଣ ତମେ ତମ ସ୍ୱାମୀକୁ ଚିହ୍ନି ପାରିଲନି ସୁମତି ତମେ ଏଇମାନଙ୍କ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରୁଛ ବିଶ୍ୱାସ କରିପାରୁଛ ତମେ ମୁଁ ତାକୁ ବିଶ୍ୱାସ କରୁନି ସ୍ୱାମୀ କି ତୁମକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଅବିଶ୍ୱାସ କରିପାରିବିନି ତମେ ପରା ହଉଛ ମୋ ହାତର ଶଙ୍ଖା ତମେ ପରା ହଉଛ ମୋ ମଥାର ସିନ୍ଦୁର ମୁଁ ତୁମକୁ କେବେ ବି ଅବିଶ୍ୱାସ କରିପାରିବି ଏମାନେ ଯେଭଳି ମିଠା ଆରୋପ ଲଗାଇ ତୁମକୁ ମାଡ଼ ମାରି ଚାଲିଗଲେ ସେ କଥାକୁ ମୁଁ ସହିପାରୁନି ସ୍ୱାମୀ ସହିପାରୁନି ଏଠି ଭୁଲ କରିବେ ସେମାନେ ହେଲେ ଦଣ୍ଡ ପାଇବ ମୋ ନିରୀହ ସ୍ୱାମୀଟା କେତେ ମାରିଲେ ସେ ନିଷ୍ଠୁର ଗୁଡ଼ାକ କେତେ ମାରିଲେ ତୁମକୁ ଧର୍ମ ସହିବନି ରାକ୍ଷସ ମାନେ ଧର୍ମ ତୁମକୁ କେବେ ବି ସହିବନି ସ୍ୱାମୀ ସୁମତି ଏସବୁ ଯଦି ମିଥ୍ୟା ନାଟକ ହୋଇଥାଏ ତାହେଲେ ମିଥ୍ୟା ନାଟକର ବିଚାର କରିବେ ମୋ ଗୋପ ଗିରିଧାରୀ କହ୍ନେଇ ଓ ସେ ବିଚାର କରି ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ପାପୀ ମାନଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦେବେ ସୁମତି ଆଉ ଯଦି ସେ ପାପୀ ମାନଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ନ ଦେଇ କ୍ଷମା କରି ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତି ଯଦି ମୋ ଆଖିରେ ଲୁହ ଆସେ ତାହେଲେ ତାଙ୍କ ଆଖିରେ ବି ଲୁହ ଆସିବ ସେ ବି ନିଶ୍ଚୟ ଦିନେ କାନ୍ଦିବେ ଆଉ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଏ ଦୁନିଆ ସାରା କହିବେ ଏ ଆଖି କାନ୍ଦୁଛି କେବଳ ତୁମରି ପାଇଁ आखी साथी सब